सभापतिजु, निवृत्तमान सभापति, अथे थें माननीय सभासद रामवीर मानन्धरजु, मू पाहां, न्हय्सः नायः, कार्य समितिया दुजःपिं, प्रतिनिधि सभाया प्रतिनिधिपिं व पर्यवेक्षक भाजु मय्जुपिन्त लसकुस, लसकुस, ज्वजलपा, नमस्कार। थौंया केन्द्रीय मानन्धर संघया 25औं, 26औं प्रतिनिधि सभाया 2070, 2071, 71-72 कार्यगत प्रतिवेदन न्ह्यब्वयेत सभापतिजु लगायत सकल उपस्थित प्रतिनिधि भाजु मय्जुपिन्के उजं फ्वनाच्वना। केन्द्रीय मानन्धर संघया 24 क्वःगु तःमुँज्या नेपाल संवत् 1134 गुंलाथ्व षष्ठी 2071 श्रावण 17 गते शनिबाः खुन्हु संघया 24 क्वःगु तःमुँज्या प्रतिनिधि सभा संघया सभापतिया सभापतित्वय् तःजिक क्वचाःगु जुल। तंलाथि त्वाःया नायः भाजु संघया सभापति नुच्छेबहादुर मानन्धरजु दिवंगत जूगुलिं उगु त्वाःया सिफारिस कथं झायादीम्ह कजि भाजु रविनारायण मानन्धरजुयात परामर्श परिषदपाखें अनुमोदन यानाः ल्यं दुगु ईयात संघया सभापति जुयादीगु जुल। 24 क्वःगु प्रतिनिधि सभां नायः भाजु रविनारायण मानन्धरजुयात सभापति अनुमोदन याःगु जुल। उगु प्रतिनिधि सभाय् धुंकाः वय्कःया कार्यकाल सिधयाः सभापति ल्यज्या संयोजक भाजु हरिओम मानन्धरजुं दुजःपिं डाक्टर कृष्ण मानन्धर, धर्म मानन्धरजुपिसं क्याक्मि स्याङ्जाया अध्यक्ष भाजु देवकुमार मानन्धरजुयात मनोनयन यानाः निर्विरोध संघया सभापति ल्ययाः अनुमोदन याःगु खः। थुगु प्रतिनिधि सभाय् उपस्थित सकल प्रतिनिधिपिन्त दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। परामर्श परिषदया मुँज्या। थीथी इलय् च्वंगु परामर्श परिषदया मुँज्याय् ग्वतुं सनागु खलःपाखें छदँ न्ह्यःनिसें स्वयम्भू भ्वय्लय् बजि तयाः नकेगु ज्या मजूगुलिं चामुण्डा मानन्धर गुथिं ग्वतु त्वाःयात उगु जिम्मा बीगु व लिपा ग्वतु त्वाः सनागु खलःपाखें हाकनं बजि तयेगु जिम्मा कायेगु जानकारी वल धाःसा न्हापा थें हे उगु हे भाला ग्वतु त्वाःयात बीगु निर्णय जुल। 2070 सालनिसें मू त्यफुपिंपाखें झ्वःभ्वय्या निंतिं 1500 व पार्टी बफे भ्वय्या निंतिं 3000 तका कायेगु निर्णय याःगु जुल। स्वयम्भू भ्वय्या ल्हापं टिकटया 250 व चिट्ठा 25 यानाः ब्याक्क 275 तका जक कायेगु व 2072 सालय् धाःसा टिकट मू ब्याक्क 300 तका कायेगु व डोर प्राइजया व्यवस्था यानागु जुल। मानन्धर समाजय् म्हसीका नापं ऐतिहासिक स्यंगु भ्वय् अथवा स्वयम्भू भ्वय् न्हापांनिसें गुंगू झिगू त्वालं जक ज्वरय् यानाः नकेगु जिम्मा कया वइच्वंगुलिं परिवर्तित समयलय् केन्द्रीय मानन्धर संघ दुथ्याःगु फुक्क त्वाः, गुथि, खलः, पुचः नं पाः काये वःसा जक बांलाइ ताय्काः न्हूगु त्वाः त्वालं पाः काये धुंकाः जक व थःपिनिगु त्वालं पाः कायेगु प्रस्ताव साहित्यया मरुध्वाखा खलःपाखें वःगु पौ सम्बन्धय् उगु संवेदनशील ऐतिहासिक स्वयम्भू भ्वय्‌यागु गरिमा व महत्त्वयात छुं नं कथं बांमलायेगु लिच्वः मलायेमा धइगु बिचाः यासें संघया परामर्श परिषदय् उजंया निंतिं थुगु अत्यन्त संवेदनशील साय्‌मि समाजया परम्परागत जातीय भ्वय्‌यात सदां सुथं लाक्क न्ह्याकाच्वने फयेमा धकाः परामर्श परिषदय् पेश यानागु जुल। परामर्श परिषदय् उजं कथं केन्द्रीय मानन्धर संघया प्रतिनिधि सभाय् पेश यानाः निर्णय यायेगु धइगु निर्णय जूसां तबि थुगु संवेदनशील विषयगत खँयात भाजु ज्ञानेन्द्र मानन्धरजुं पूर्व उपसभापतिया विशेष कुतः व इनाप कथं हाकनं छक्वः परामर्श परिषदया बैठक सःतागु जुल। उगु बैठकय् निर्णय कथं मरुध्वाखा मानन्धर खलकं पाः व मकाःगु व स्वयम्भू भ्वय्‌या विषययात थीथी सहलह योग्य खँय् आवश्यक माःगु निर्णय कायेगुया निंतिं छगू उपसमिति नीस्वनेगु निर्णय कथं डाक्टर कृष्ण मानन्धरजुया संयोजकत्वय् पूर्व उपसभापति भाजु ज्ञानेन्द्र मानन्धर पाको पुखुद्यां एक, मरुध्वाखा खलःया प्रतिनिधि एक व मेपिं निम्ह संयोजकं ल्ययेगु यानाः जम्मा न्याम्ह सदस्य दुथ्याःगु छगू उपसमिति स्वनेगु ज्या जूगु जुल। थुगु उपसमितियात स्वला दुने प्रतिवेदन पेश यायेगु यानाः कार्य समितिपाखें टिओआर नं दय्‌का बी धुंकूगु जुल। श्रद्धाञ्जली सभा। नेपाल संवत् 1133 दिल्लागा 10, 2070 श्रावण 17 गते शनिबाः खुन्हु केन्द्रीय मानन्धर संघया सुथं लाक्क न्यायेकेत ताःई तक सभापति जुयाः नेतृत्व कयादीम्ह तंलाथि त्वाःया कजि भाजु न्हुच्छेबहादुर मानन्धरजु दिवंगत जुयादीगुलिं वय्‌कःयात श्रद्धाञ्जली देछायेगुया निंतिं थुगु दिनसं सगुन ब्याङ्क्वेट कालिमाटी श्रद्धाञ्जली सभा यानागु जुल। संघया नं नां दुथ्याकूगु नेपाल संवत् 1133 दिल्लागा 15, 2070 श्रावण 7 गतेया निर्णय कथं वरिष्ठ कलाकार व साहित्यकार रामशेखर नकःमियात हनेगु ज्याझ्वलय् मंकाः हनापौ सकल मानन्धर समुदायपाखें केन्द्रीय मानन्धर संघया नां नं दुथ्याकूगु जुल। सामाजिक सुधार ऐन। नेपाल संवत् 1133 गुंलागा षष्ठी 2070 भाद्र 11 गते केन्द्रीय मानन्धर संघ सुचः वंगु कथं सामाजिक सुधार ऐन कथं गुगुं नं कथं नं भ्वय् ज्याझ्वःसं मितव्ययिता यायेमाःगु धइगु सरकारी समाचार कथं भ्वय्‌यात जक भ्वय् सःतेगु निंतिं सहलहगु जूगु खँ मानन्धर समाजया म्हसीका कथं चले जुया वइच्वंगु जाबु पाहां ब्वनेगुली असर लाइगु धइगु विषय सहलह जुयाः लिपा नियम कानून कथं वनेगु व आःयात परम्परा कथं हे न्ह्याका वनेगु जुल। तलेजु भवानी क्वहां बिज्याइगु व दाफा। केन्द्रीय मानन्धर संघपाखें चःह्रे पतिकं श्री तलेजु भवानी माजुयात चिकं बियाः पुजा यायेगु ज्यायात निरन्तरता बिया वयाच्वंगुलिं नेपाल संवत् 1133 कौलाथ सप्तमी 2070-6/25 शुक्रबार फुलपातिया दिनसं श्री तलेजु भवानी माजु क्वहां बिज्याकीगु इलय् देगःया छचाःखेलं स्वानय् जवंखवं दबुलिइ दथुइ प्यखें पाल्चा मत च्याकेगु नापं दाफा थायेगु ज्या केन्द्रीय मानन्धर संघया ग्वसालय् पांगुखय् लाय्कूसापाखें जूगु जुल। अथे हे नेपाल संवत् 1134 सय् थैंतिपाखें दाफा थायेगु ज्या जुल। अथे हे नेपाल संवत् 1135 सय् चसान्द ख्वाःपाखें जूगु खः। श्री तलेजु भवानी देगःया स्वाने त्वाथय्‌या जवंखवं यानाः 313 पाः ल्वहंया पाल्चा दय्‌का तयेगु ज्या क्वचाःगु जुल। उगु ब्वय् पाल्चा दय्‌केत आर्थिक ग्वाहालि संघया पदाधिकारीपिं, अनन्तमठ उपसमितिया दुजःपिं व श्रद्धेय दाता भाजु मय्‌जुपिं सकलसितं ग्वाहालि मुक्कं 1,56,560 धिबा मूगु खः। थुगु ज्याय् प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ग्वाहालि यानादीपिं सकलसितं संघपाखें आभार प्रकट यासें थुगु सभाय् हाकनं छकः सुभाय् देछानागु जुल। तथ्याङ्क उपसमितिया मानन्धर दुजः सफू। कार्य समितिया निर्णय कथं संघया आर्थिक भार मलाकुसे मानन्धर दुजः बही संघया धःमू दुजःपिनिगु घलः सफू पिथनाः सम्बन्धित त्वाः गुथि खलःया धःमू खलःपिन्त थ्यंकेगु नापं जिम्मेवारी बियाः ज्याझ्वः न्ह्याकेया निंतिं तथ्याङ्क उपसमितियात स्वीकृति ब्यूगु कथं मिति 2070 कार्तिक 14 गते बिहिबाःया दिनसं नेपाः बैंक्वेट, लिंक रोड, इन्द्रायणी केन्द्रीय मानन्धर संघया तत्कालीन सभापति रविनारायण मानन्धरजुपाखें उलेज्या यानाः उपस्थित सकल दुजःपिन्त उगु सफू छपाः छपाः बियाः पित बीगु ज्या क्वचाःगु जुल। थुकथं ज्या लिपा नं न्ह्यानावनी धइगु भलसा कासें थ्व ज्याय् संलग्न जुयादीपिं सकलसितं यक्व यक्व सुभाय् ब्यूगु जुल। बाजं स्यनेत ग्वाहालि। नेपाल संवत् 1134 थिलाथ्व दशमी 2070 मंसिर 27 गते बिहिबाः खुन्हु स्याङ्जा मानन्धर गुथि नेवाः बाजं स्यनेगु ज्या न्ह्याकेया निंतिं केन्द्रीय मानन्धर संघपाखें 20,000 व कोषाध्यक्ष भाजु बद्रीनारायण मानन्धरपाखें 5,000 यानाः ब्याक्कं 25,000 तका ग्वाहालि याःगु जुल। पनियापानी होन्डल रामेछापया दुजः भाजु चन्द्रनारायण मानन्धरया काय् विजयनारायण मानन्धरया 2070 फागुन 14 गते मदुगुया दाह संस्कार निम्तिं रेखानारायण दाह संस्कार कोषपाखें 8735 दां भुक्तानी बियागु जुल। केन्द्रीय मानन्धर संघया पलिस्था दिं। संघ पलिस्था जूगु विक्रम सम्वत 2010 साल लिपा विविध कारणं संघया प्रतिनिधि दय्केगु वा जुइगु वा गुकथं न्ह्याका वनेगु वा वनी धइगु सायद झी आजुपिसं भिं कामना यानाः हे पलिस्था याःगु खँ धाये फु। झीगु मानन्धर साय्मि सभाया, झी साय्मि समाजया भिलय् यंकेया निंतिं थीथी सहलह ब्याकेगु निंतिं नं प्रतिनिधि सभा पलिस्था जूगु खः। हिलावंगु इलय् तत्कालीन सरकारं दर्ता यानाः विधिवत कानुनी मान्यता नं काल। प्रतिनिधि सभाय् तुं विविध सांस्कृतिक कार्यक्रम नं यात। हनाबना तयेमाःपिन्त हनापौ, दछिपौ लःल्हायेगु ज्या नं जुया वयाच्वंगु दु। थुगु विविध कारणं यानाः तत्कालीन प्रतिनिधि सभाय् प्रतिनिधि भाजु मय्जुपिन्त थःथःगु खँ तयेत ई मगाना वन। कारणवश तत्कालीन उपसभापति केशवलाल मानन्धरजुया पहल कथं संघया पलिस्था दिं खुन्हु विविध कार्यक्रमत न्ह्याकेगु यानादिल। थौं संघया पलिस्था दिं खुन्हु उगु हनाबना तयेगु ज्या न्ह्याः वनाच्वंगु दु। दँय्‌दसं 2070, 61 औं, 2071, 62 औं व 2072, 63 औं पलिस्था दिंसं दाता भाजु मय्जुपिन्सं तयातःगु विविध विषयगत धेबा, सिरपाः, हनापौ, सुभाय्‌पौ लःल्हानागु जुल। संघया 61 औं पलिस्था दिंया मूपाहां माननीय मन्त्री रामकुमार श्रेष्ठज्यू त्वाःदेवा च्याकाः विधिवत उलेज्या यानादिल। सभापति भाजु रविनारायण मानन्धरजुं 25गू संविधान सभाय् निर्वाचित सभापति रामवीर मानन्धरजुयात दोसल्ला न्यय्‌काः लुमन्ति चिं व हनापौ लःल्हानादिल। संघया प्रबुद्ध व्यक्ति सम्मानित पूर्व उपसभापति मय्‌जु पञ्चकुमारी मानन्धरजुयात सभापति भाजुं दोसल्ला न्यय्‌काः मूपाहां नं हनापौ लःल्हाःगु जुल। नापं श्री तलेजु भवानी मत च्याकेया निंतिं विशेष ग्वाहालि यानाच्वंपिं भाजु मय्‌जुपिन्त, भाजु उद्धव कर्माचार्यजुयात नं हनापौ देछाःगु जुल। संघया 62 औं पलिस्था दिंया मूपाहां माननीय सभासद रामवीर मानन्धरजुं त्वाःदेवा च्याकाः विधिवत उलेज्या यानादिल। संघया प्रबुद्ध व्यक्ति सम्मानित हनेबहःम्ह गुह्येश्वरी राज मानन्धरजुयात सभापति भाजुं दोसल्ला न्यय्‌काः मूपाहां हनापौ लःल्हानादीगु खः। संघया 63 औं पलिस्था दिंया मूपाहां वसन्त कुमार मानन्धरजु त्वाःदेवा च्याकाः विधिवत उलेज्या यानादीगु खः। संघया प्रबुद्ध व्यक्ति सम्माननीय हनेबहःम्ह डाक्टर कृष्ण मानन्धरजुयात सभापति भाजुं दोसल्ला न्यय्‌काः मूपाहां हनापौ लःल्हाःगु जुल। केन्द्रीय मानन्धर संघया 61 औं, 62 औं व 63 औं पलिस्था दिनसं केन्द्रीय मानन्धर संघ व सुदर्शना व नृत्यनारायण रामदेवी सिरपाः एसएलसीया न्हापांनिसें 10 म्ह मिजं व मिसा मचापिन्त बिया वयाच्वंगु सिरपाः थुगु दँय् नं लःल्हानागु जुल। नापं विशिष्ट श्रेणी पास याना जुयादीपिं सकलसितं नं दसिपौ लःल्हानागु जुल। एमबीबीएस रामभक्त अष्टमाया तःखाछेँ सिरपाः, पदक व दसिपौ नं लःल्हानागु जुल। केन्द्रीय मानन्धर संघया 61औं पलिस्था दिनसं भाजु ज्ञानकाजी खिं मानन्धर व वय्कःया श्रद्धेय अबुजु मोहनलाल खिं मानन्धरया नामं स्वनादीगु मोहनलाल खिं सिरपाः इतिहासकार व सांस्कृतिक ज्याय् च्वय्बहःम्ह लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया उपकुलपति भाजु डाक्टर त्रिरत्न मानन्धरयात 50,000 तका व सिरपाः व हनापौ लःल्हानागु जुल। मूपाहां व सभापति भाजुपिसं सिरपाः स्वनामि भाजु ज्ञानकाजी खिं मानन्धरजु च्वयादीगु छगू पश्चाताप नांया सफूयागु चिखि फ्यने ज्या नं यानादीगु खः। केन्द्रीय मानन्धर संघया 63औं पलिस्था दिनसं मोहनलाल खिं सिरपाः संस्कृतिविद् च्वमि भाजु जितबहादुर मानन्धरजु लाय्कूसायात 50,000 तका व नेवाः संस्कृतिया संरक्षण व संवर्धनया ज्याय् न्ह्यज्याना च्वंम्ह चसान्द त्वाःया बाजा गुरु भाजु मंगल नारायण मानन्धरजुयात 25,000 तका व सिरपाः व हनापौ लःल्हानागु जुल। केन्द्रीय मानन्धर संघया 63औं पलिस्था दिनसं नेपाल भाषां प्रकाशित सफूया निंतिं भाजु मथुरा स्वामी स्वनादीगु मथुरा स्वामी सिरपाः संघय् दुथ्याकूगु सफूत मध्ये हाँदे सफूया निंतिं च्वमि भाजु त्रिरत्न मानन्धरजुयात, त्रिरत्न मानन्धरजु चसान्द त्वाःयात 10,000 दां सिरपाः व हनापौ लःल्हानागु जुल। केन्द्रीय मानन्धर संघया 62औं पलिस्था दिनसं दिवंगत लक्ष्मीबहादुर मानन्धरजुं स्वना थकूगु शेर लक्ष्मीबहादुर महालक्ष्मी सिरपाः 10गू गुथियात समय अनुसार परिवर्तन याना वनेमाःगु थौंया आवश्यकता विषयगत च्वखँय् न्हापा राजसाय्मि थेइति, ल्यू कृष्णनारायण मानन्धर न्हूसा, लिंया ल्यू रसना मानन्धर तोखा व संघया 63औं पलिस्था दिनसं आत्मनिर्भरता थौंया आवश्यकता विषयगत च्वखँय् न्हापा राजसाय्मि थेइति, ल्यू सुजा मानन्धर न्यागःमणि फेदी, ल्यूया ल्यू कृष्णनारायण मानन्धर न्हूसालं त्याकादीगु जुल। वय्कःपिन्त नगद लिसें दसिपौ व लःल्हानागु जुल। नवदुर्गा भवानी काहा बाजा उपसमिति। श्री नवदुर्गा भवानीपिन्त बिज्याकेत गोलमडिया साय्मिपिसं तःसि लःल्हाना काये धुंकाः सांस्कृतिक रूपं काहा बाजा पुयाः वनेमाःगु जुया वःगु काहा बाजा खलःया निंतिं आर्थिक ग्वाहालि कथं 25,000 तका दां मिति 2071 असोज 13 गते उगु त्वाःया दुजः भाजु रामबहादुर मानन्धरयात उगु त्वाःया दुजःपिनि न्ह्यःने नवदुर्गा भवानी कहाःबाजा उपसमितिया दुजः भाजु तीर्थनारायण मानन्धर लाय्‌कूसापाखें लःल्हाःगु खः। ग्वाहालि यानादीपिं निगू नां खलः लिउने पानाय् उल्लेख यानातयागु दु। मानन्धर ल्याय्म्ह पुचः, केन्द्रीय मानन्धर संघया सहायक सचिव नापं ल्याय्म्ह पुचःया संयोजक भाजु सन्देश मानन्धरजुया नायःसुइ राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु दिं शंखधर दिवसया लसताय् 1136 क्वछलागा दशमी खुन्हु तदनुसार 2072 मंसिरया 5 गते शनिबाः खुन्हु थःने क्वने चाःहिला बृहत् मानन्धर सीइता मतया ज्याझ्वः सुथं लाक्क तःजिक न्ह्यात। उगु ज्याझ्वलय् मानन्धर समाजया नापं मेपिं नं उत्साहित जुयाः द्वलंद्वः सहभागिता जुयादीगु खः। थुगु ज्याझ्वः झःझः धाय्‌क सुथं लाक्क क्वचाय्‌के लागि मानन्धर ल्याय्म्ह पुचः नापं थुकी संलग्न सकलसितं सुभाय् देछानागु जुल। हिदान। मिति 2029 सालय् केन्द्रीय मानन्धर संघपाखें तत्कालीन सचिव तीर्थनारायण मानन्धरजु, सिद्धिनारायण मानन्धरजु, श्यामकृष्ण मानन्धरजु, मरुधक खलः, धुस्वां साय्‌मि न्हूसा, नुच्छेबहादुर मानन्धर तंलाछि त्वाः, न्याम्हय्‌स्यां हिदान यानादीगु खः। वयां लिपा जिगु हे संयोजकत्वय् दुजःपिनिगु ग्वाहालिं थीथी, 2065 माघ 2 गते केन्द्रीय मानन्धर संघया 56औं पलिस्था दिनया उपलक्ष्यय् संघया स्वास्थ्य उपसमिति न्हूसा त्वालं न्हूसा त्वाःया व्यवस्थापनय् 40म्ह दातापिसं हिदान याःगु जुल। थुकिया लिपा क्रमशः दँय्‌दसं स्वयम्भू भ्वजय् संघया स्वास्थ्य उपसमितिं हिदान न्ह्याका वयाच्वंगु दु। थुगु दँ 2072 सालय् नं हिदान न्ह्याकाः सुथं लाक्क क्वचाय्‌कूगु जुल। स्वयम्भू भ्वय् प्राकृतिक संग्रहालय स्वयम्भूइ न्यायेका वयाच्वंगु स्वयम्भू भ्वय् छुं दँ न्ह्यःनिसें आनन्दकुटी विद्यापीठय् न्यायेका वयागु जुल। धालासिक्वःया पाः लाःगु इलय् ग्वाफय् वयाः स्वयम्भू भ्वय् झाःपिन्त भचा ज्यामछिंगु महसुस जुल। अथे नं धालासिक्वःपाखें यानादीगु प्रयासयात प्रशंसा याये हे माः। संघयापाखें याना वयाच्वंगु थीथी ज्याझ्वः, न्हूत्यपु ज्याझ्वः, हनेज्या सुथं लाक्क क्वचाःगु जुल। थुकिया निंतिं ग्वाहालि यानादीपिं बाघमारा वाइल्डलाइफ रिसोर्ट सौरा, पोखरा रिसोर्ट रञ्जन राजभण्डारी, भिनस सहकारी संस्था लगायत सकलसितं सुभाय् देछानागु जुल। वाफय्‌या बावजुद धैर्य कयाः झीगु ऐतिहासिक स्वयम्भू भ्वय्‌यात सुथं लाक्क ग्वाहालि यानादीपिं सकलसितं सुभाय् देछानाच्वनागु जुल। अथे हे 2071 सालय् थैंति मानन्धर गुथिं 2072 सालय् लाय्‌कूसा मानन्धर गुथि पाः हयाः स्वयम्भू भ्वय् झःझः धाय्‌क क्वचाय् कूगु जुल। च्वय् न्ह्यथना थें तुं उगु दँय् नं स्वयम्भू भ्वय् लगायत संघपाखें न्ह्याका वयाच्वंगु ज्याझ्वः सुथं लाक्क न्ह्याःगु जुल। स्वयम्भू प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं ग्वाहालि यानादीपिं सकलसितं सुभाय् देछाना। स्वयम्भू भ्वय् सांस्कृतिक बाजागाजा क्रमशः मत्स्यगां मानन्धर खलः, सफू मानन्धर खलःपाखें न्हय्‌पुक्क बाजं थानादीपिं सकलसितं नं सुभाय् देछानागु जुल। वय्‌कःपिनिगु ग्वाहालि हाकनं नं संघयात दइ धकाः नं भलसा कया। न्हूगु त्वाः दर्ता। मिति 2071 आठ 29 गते सोमबाः खुन्हु गृहकोट मानन्धर गुथि चित्रभान्ज्याङ स्याङजा केन्द्रीय मानन्धर संघया विधान कथं दर्ता जूगु जुल। इन्द्रजात्रा। दकलय् न्हापां गु पुजा धुंकाःलि विधिवत पुजा कथं साइतय् यःसिं सिमा कटान यानाः ख्वपया चितापोल गाविस निसें साला हयाः येँया हनुमान ध्वाखाय् दरबार न्ह्यःने मानन्धरतय्‌सं यःसिं थनेगु सुरु जूगु व मानन्धरतय्‌सं हे साइतय् यःसिं क्वथले धुंकाः सिधय्‌गु येँया पुन्हि नखः इन्द्रजात्रा राष्ट्रिय पर्वया निंतिं माःगु व्यवस्था फुक्कं थुगु दँय् नं केन्द्रीय मानन्धर संघया ग्वसालय् गुथि संस्थान व थुकिया सम्बन्धित त्वाः गुथि खलः पुचःया ग्वाहालि सुथं लाक्क क्वचाःगु जुल। अथे हे येँया पुन्हि नखःया झ्वलय् साय्‌मि समाजयागु मेगु ज्या मध्ये थीथी त्वाः मिलय् जुयाः न्ह्याका वयाच्वंगु बौमत यंकेगु, गोरास ग्वय्‌केगु, कुमारीखः दय्‌केगु नापं इलां तयेगु ज्या नं सुथं लाक्क क्वचाय्‌कूगु जुल। मानन्धर समाजं याना वयाच्वंगु थुगु ऐतिहासिक महत्त्वया ज्यायात थौं तक नं निरन्तरता ब्यूगु ज्याझ्वः केन्द्रीय मानन्धर संघपाखें सुथं लाक्क न्ह्याका वयाच्वंगु जुल। छगू सुचं बियाच्वना, एकदम ध्यान बियाः न्यनादिसँ। निर्वाचन आयोगं जानकारी ब्यूगु अनुसार नां दर्ता यायेगु 6 मिनेट जक बाकी दनि हं। जम्मा 6 मिनेट। यदि सुनानं नां दर्ता याये माःसा याकनं झासँ, 6 मिनेट जक बाकी दनि। मानन्धर समाजं याना वयाच्वंगु थुगु ऐतिहासिक महत्त्वया ज्यायात थौं तक नं निरन्तरता बीगु ज्या चाहिँ मानन्धर, केन्द्रीय मानन्धर संघपाखें सुथं लाक्क न्ह्याका वयाच्वंगु जुल। स्याङ्जा भगवान बुद्ध पलिस्था। स्याङ्जा क्याक्मी मानन्धर गुथिया अध्यक्ष एवं केन्द्रीय मानन्धर संघया सभापति भाजु देवकुमार मानन्धर वय्‌कःपिनि स्याङ्जाय् 300 परिवार मल्याक धइगु आशय व्यक्त यानादीगुयात कार्य समितिया निर्णय कथं उगु थासय् केन्द्रीय मानन्धर संघपाखें भगवान बुद्धया मूर्ति पलिस्था याये निंतिं श्री तलेजु भवानी उपसमितिया संयोजक भाजु गोपाल कृष्ण मानन्धरजुया संयोजकत्वय् ज्या न्ह्याके कथं संघया पूर्व सभापति संलु गुथिया कजि स्वर्गीय सुवर्णरत्न मानन्धरजुं विशेष सहयोग आर्थिक ग्वाहालि मुनीगु ज्या न्ह्याके धुंकूगुलिं थुगु ज्यायात सुथंलाक्क पूवंके निंतिं सकल त्वाः गुथि खलः लिसें भाजु मय्जुपिन्त फक्व सश्रद्धां आर्थिक ग्वाहालि यानादीत इनाप यानागु जुल। थीथी क्वँय् स्वने ज्या। रघुवर भक्त मानन्धरजुं वय्कःया मां व अबुजुया नामं प्राध्यापक रामभक्त मानन्धर व सानुनानी मानन्धर पीएचडी सिरपाःया नामं पीएचडी यानादीपिं मानन्धर भाजु मय्जुपिन्त लःल्हायेगु निंतिं सिरपाः स्वनादीगु जुल। मानन्धर बुराबुरीपिन्त ग्वाहालि यायेगु ताःतुनाः डाक्टर नातिमैया मानन्धर शर्माजुं स्वनादीगु 1,00,591 तकाया वसुन्धरा लक्ष्मीदेवी असहाय वृद्ध वृद्धा कोष तंसा कथं दाता भाजु मय्जुपिन्सं थुकथं ग्वाहालि यानादीगु जुल। क, तारा मानन्धर लाय्कूसाः 20,000, डाक्टर अर्चना मानन्धर तुडालदेवीपाखें 20,000, अथे प्रतीक मानन्धर दैसापाखें तका 10,000। बिरिन्ची मोतीरत्न चूडामणि अक्षय कोष। हनेबहःम्ह भाजु गुहेश्वरी राज मानन्धरपाखें असहाय गरिब ब्वमिपिं निंतिं छात्रवृत्ति बीगु उद्देश्यं 1,00,000 तकाया कोष स्वनादीगु जुल। तःबुखाय् ग्वाहालि। 2072 साल वैशाखया 12 गते न्हिनसिया 11:56 बजे गोर्खाया बारपाक केन्द्र जुयाः वंगु ब्वःगु तःबुखाय् झीगु मानन्धर समाजया मिजं मिसा यानाः 22 म्ह दिवंगत जूगु जुल। च्वने हे मजीक छेँस्यनाः दुनाः समस्या जुयाच्वंपिं मानन्धर दाजुकिजापिन्त ग्वाहालि यायेगु निंतिं छगू उपसमिति गठन याःगु जुल। उगु उपसमितिया संयोजक भाजु लक्ष्मीदास मानन्धरजु व सदस्यपिं मोहनकृष्ण मानन्धर, रघुवर भक्त मानन्धर, भाइराजा मानन्धर च्वनादीगु खः। ग्वाहालि कथं चन्दा वःगु मुक्कं 15,13,712। खर्च जूगु थीथी त्वाः गुथि खलःपिन्त वितरण जूगु तका 13,44,500। ल्यं दनिगु तका 1,69,212। दाता भाजु रामभक्त मानन्धर बालाजुपाखें थःगु 50 बन्डल जस्तापाता मध्ये 39 बन्डल खर्च जुयाः ल्यं दनिगु दु 11 बन्डल जस्ता नं ल्यं दनि। उपसमितिया निर्णय कथं छम्ह पीडितया निंतिं तका 7500 वा जस्ता झिंसी 1.5 बन्डल ब्यूगु जुल। थुगु ग्वाहालि धेवा व झिंसी संयोजक भाजु लक्ष्मीदास मानन्धरजुया उपस्थिति ब्याक्कं 197 म्ह पीडित जःपिन्त लःल्हाःगु ज्या जूगु खः। संज्ञा छेँ, संज्ञा छेँ 63औं पलिस्था दिं तक नं थःगु छेँ धस्वाके मफुगुलिं गथे यानाः झीसं झीगु संज्ञा छेँ धस्वाकीगु धइगु छगू फुक्कस्यां बिचाः यानादीमाःगु खने दु। झी चाहिँ न्ह्याबलें अलमलय् जुयाच्वन छु खँय्। जिमिगु त्वाः थथे, जिमिगु त्वाः अथे, जिमिथाय् थ्व मन्त। तर चाहिँ मानन्धर संघय् वयाः सुनानं हे धाः मवः, झीगु छेँ गय् यानाः दय्के। आः तक नं जिं चाहिँ थ्व मानन्धर संघयात संघय् च्वनाः गुरु तये धुंकल ज्या यानाच्वनागु, तर आः तक नं झीसं चाहिँ छेँ दय्के मफु। जिं नं छकः निकः थःगु बिचाः तयाः निकः तिल जिमि गुथि खलः नं जग्गा नं बी धकाः बन्दोबस्त जूगु खः। तर झी मानन्धर संघया दुजः भाजुपिं अथवा चाहिँ झीगु कार्य समितिं चाहिँ पास याये मफुत झी। उकिं यानाः थज्याःगु खँय् चाहिँ झीसं चाहिँ यक्व बः तयेमाः थें च्वं। झीपिं गय् यानाः उस्के यायेगु, झीपिं गय् थाहां वनेगु। झी मानन्धर समाज धइगु दकलय् न्हापां संघ संगठन दय्कूगु समाज खः। 2010 सालय् चाहिँ झीसं चाहिँ संस्था दय्के धुन। जस्तै कि आः छगू चाहिँ खँ जिं छिकपिन्त धाये। झीसं चाहिँ त्रिरत्न धकाः मानय् याइ, गौतम बुद्धया। त्रिरत्न धइगु छु? झीसं स्यू ला कि मस्यू? छगू जुल बुद्ध, बुद्ध, अन धर्म, अन संघ। संघ धइगु छु? झीगु मानन्धर संघ थें हे संघ संस्था दय्केमाः। अले जक झीपिं झीगु बिचाः फुक्कसितं क्यने फइ धइगुलिं बुद्धं फुक्क हे त्वःतल वं, छेँ त्वःतल, काय् त्वःतल, मस्त त्वःतल, धन त्वःतल, फुक्कं त्वःतल, तर संघयात त्वःते मफु वं। छाय्धाःसा संघ मदय्कं छुं नं ज्या जुइ मखु, छम्हय्सिनं छुं हे याये फइ मखु। फुक्कं मिलय् जुल धायेवं जक झीसं चाहिँ छुं नं ज्या याये फइ धइगु खँ बुद्धं हे धयातःगु दु। उकिं झीसं त्रिरत्न धकाः न्ह्याबलें मानय् यानाच्वनागु खः। आः थ्व त्रिरत्नयात झीगु समाजं बांलाक मथू थें च्वं। झीसं चाहिँ गय् यानाः झीगु संघयात बल्लाकेगु, गय् यानाः झी छप्पँ जुइगु धइगु ला गनं गनं छगू चिचाधंगु खँय् नं ल्वापु यानाजुइगु। गय् यानाः विधान सम्मत यायेगु, झीपिं गय् यानाः गुगु किसिमं चाहिँ झीसं चाहिँ बांलाक ज्या न्ह्याके यंकेगु धइगु सुनानं सुझाव बीगु ला गनं गनं जितः थ्व मजुल, जितः थ्व माः, जितः व माः जक जुयाच्वन। थन चाहिँ बुद्धं धाःथें थःगु फुक्कं त्याग यानाः संघयात नं झीसं चाहिँ छुं उत्थान यायेगु बिचाः यानादीत जिं छिकपिन्त छकः हानं रिक्वेस्ट यानाच्वनागु दु का। आः मेगु जिगु थ्व प्रतिवेदन सिधय्के न्ह्यः छत्वाःचा बाकी दनि, व खः बिचाः हाय्के, बिचाः हाय्कागु। थुगु दँय् दिवंगत जुयादीम्ह झी मानन्धर समाजया देय् थकालि नापं लाय्कूसा मानन्धर समाजया अध्यक्ष सानु चौथि नारायण मानन्धर, केन्द्रीय मानन्धर संघया पूर्व सभापति नापं भिंद्यः गुथिया कजि राधाकृष्ण मानन्धर, केन्द्रीय मानन्धर संघया पूर्व सभापति नापं संलु गुथिया कजि सुवर्णरत्न मानन्धर, केन्द्रीय मानन्धर संघया पूर्व सचिवपिं बद्रीनारायण मानन्धर व प्रेम साय्मि नापं 2072 साल वैशाख 12 गते ब्वःगु तःबुकाय्‌चाय् थीथी त्वाः गुथि खलः पुचःया दिवंगत जुयादीपिं भाजु मय्‌जुपिन्त आत्माया चिर शान्तिया कामना यासें जिगु व केन्द्रीय मानन्धर संघपाखें बिचाः हाय्‌कागु जुल। नापं थ्व केन्द्रीय मानन्धर संघयात ग्वाहालि यानादीपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त यक्व यक्व सुभाय् देछानागु जुल। अन्तय् थःगु अमूल्य ई बियाः थौंया केन्द्रीय मानन्धर संघया 25औं, 26औं तःमुँज्याया झायाः ज्याझ्वः झःझः धाय्‌कादीगुलिं सकलसित जिगु व केन्द्रीय मानन्धर संघपाखें यक्व यक्व सुभाय् देछानागु जुल। धन्यवाद, सुभाय्।